कॉलोनी। अब हमला ये पता करना है कि फिल्म स्टार करण खान जी के घर कहाँ पास में है। ये करण खान जी का घर कहाँ पास में है? सामने, माशाल्लाह। ये वाला? हाँ। तो सर, आप ला तो पूरा छत्तीसगढ़ वासी मन जानथे और बाहर भी जानथे, लेकिन आपके जन्मदाता, उकर मन के बारे में थोड़ा सा बताओ, परिचय दो, उकर मन के लाइफ से जुड़े कुछ बात बताओ। बिल्कुल, मोर पिताजी के नाम स्वर्गीय श्री सैयद जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिवम अउ आज हमन जवइया हन रायपुर म, जिहाँ रथे छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान जी। तो हमन आप मन ला उकर घर लेके जाबो, उकर से गोठ बात करबो, उकर घर दिखाबो। तो चलो आज की वीडियो शुरू करथन। ये बूढ़ापारा यही हरे ना? करण खान सर के घर कहाँ पास है? फिल्म स्टार करण खान है ना? फिल्म स्टार करण खान है ना, उकर घर कहाँ पास है? उसका घर यहाँ कहाँ है? बूढ़ापारा में ही है ना उकर घर? उसका घर यहाँ नहीं है। तो? फिल्म स्टार करण खान का घर वहाँ सतीश नगर में शायद। संगवारी हो, बूढ़ापारा आए के बाद हमन ला पता चलिस कि करण खान सर जी के घर नगर में है। तो अब हम मन निकल गे नगर जाए बर। संगवारी हो, आप मन देख सकथो, लगभग हम मन नगर में पहुंच चुके हवन। संगवारी हो, नगर पहुंचे के बाद हमन ला पता चलिस कि ओन हर कॉलोनी में रथे करके। तो अब हम मन जावत हवन कॉलोनी। तो फाइनली हमन घर के पास पहुंच चुके हैं। यहाँ से मात्र 200 मीटर बचे हुए घर, तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। संगवारी हो, आप मन देख सकथो, ये है कॉलोनी। अब हमला ये पता करना है कि फिल्म स्टार करण खान जी के घर कहाँ पास में है। संगवारी हो, ये जो कश्यप कंस्ट्रक्शन दिखत हे, एकर आसपास में ही करण खान सर जी के घर बताए जात हे। अंकल, ये करण खान जी का घर कहाँ पास में है? सामने, माशाल्लाह। ये वाला? हाँ। धन्यवाद। तो संगवारी हो, ये जो घर आप मन ला दिखाई देथे, वो हरे अपन फिल्म स्टार करण खान जी के घर। तो घर कुछ इस प्रकार से। तो चलो हम मन अब गोठ बात के सिलसिला चालू करथन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम। और संगवारी हो, आज बहुत दिन के कोशिश के बाद फाइनली मुलाकात होइस हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान सर जी से। तो मोर पूरा यूट्यूब परिवार, फेसबुक परिवार और मोर गांव अरमरी खुर्द की तरफ से आपके बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद बहुत बहुत, सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी मन हा आपके बचपन से जुड़े कुछ बातें जानना चाहत हवे, आपके बचपन किस प्रकार से बीते हुए, का आप मन सोचे रहे हो कि आप मन ला ये फिल्म जगत में आना है? हाँ, मैं सोचे रहे हूँ कि मोला फिल्म जगत में ही आना है। ये फिल्म जगत में आपके आगमन किस प्रकार से होइस हे? ऐसे कोई मोड़ जेमे आप मन के एंट्री होइस हे फिल्म जगत में? मैं, हाँ, देख, ऐसे बहुत कम होथे कि हमन कुछ सोचथन अउ ओला पा जाथन। मैं हाँ बचपन से सोचे रहे हूँ कि मोला फिल्म जगत में जाना है, मोला हीरो बनना है। जी, जी। मैं जानत रहे हूँ हीरो बने के मोर शकल सूरत नहीं है, तब भी से मोला जुनून रहिस हे कि हीरोइच बनना है। और मोर किस्मत मालिक हा ऐसे चमकाइस हे कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म बनना चालू हो गई। जी, जी। नहीं तो मैं मुंबई जाके हीरो बनहूँ, ऐसे सोचे रहे हूँ मैं। जी, जी। तो ये मोर सौभाग्य है कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री चालू हो गई। लेकिन बहुत आसानी से मैं ऐसे घर से निकले हूँ, जाके हीरो बन गया हूँ, ऐसे नहीं होइस हे। जी, जी। मैं हाँ लंबा थिएटर करे हूँ, रंगमंच में लगातार काम करे हूँ और लोक कला मंच करे हूँ। ओकर बाद में फिर दूरदर्शन में बहुत अकन काम करे हूँ, छत्तीसगढ़ दूरदर्शन में नुक्कड़ नाटक करे हूँ। फिर जब एक जगह फिल्म बनत रहिस हे तो स्क्रीन टेस्ट के माध्यम से फिर पिक्चर में प्रवेश करे हूँ। जी, जी। तो सर, जैसे कि संगवारी मन देखथे कि 2.5 घंटा, 3 घंटा के पिक्चर देखथे और ओमन ला लगथे कि फिल्म बहुत आसानी से बन जथे, तो ओकर बारे में कुछ बताना चाहू? फिल्म बहुत आसानी से नहीं बने, फिल्म बनाए में बहुत ज़्यादा कठिनाई होथे। मोला लगथे आजकल सब्बो संगवारी मन ला ये बात के एहसास हो गए है कि कठिनाई होथे, काबर के इंस्टाग्राम और शॉर्ट वीडियो के ज़माना चलत हे, सब झन एक एक रील परफेक्ट बनाए बर 10-10, 20-20 बार शूटिंग करथे। जी, जी। तो वो तो रील रहिथे, ये तो फिल्म है, एमे तो रील में तो एक कलाकार अकेला परफॉर्म करथे। जी, जी। एमे तो फिल्म म अउ साथ में कलाकार मन रहिथे, कभी मोर डहर ले गलती होथे, कभी कैमरा डहर ले गलती होथे, कभी साथी कलाकार के गलती हो जाथे, कभी दूसर के गलती होथे, त बार बार रीटेक होथे। जब तक परफेक्शन नहीं आए तब तक के बार बार, बार बार उही ल करे ल पड़थे। घर परिवार ला छोड़ के धूप में, ठंडी में, बरसात में बाहर हमन ला जा जा के रहे ला पड़थे। त लेकिन ये परेशानी मोला बहुत अच्छा लगथे, काबर के मोर तो जुनून, मोर शौक रहिस हे कि मैं ये काम करंव। जी। और मैं जब ये काम ला करथंव, त कब सुबह से रात हो जाथे, कब रात से सुबह हो जाथे, मोला पता नहीं चले। मैं कभी घड़ी नहीं देखथंव। जी, जी। सिर्फ शौक बर पहिन के रखथंव। जी, जी। तो सर, आप ला तो पूरा छत्तीसगढ़ वासी मन जानथे और बाहर भी जानथे, लेकिन आपके जन्मदाता, उकर मन के बारे में थोड़ा सा बताओ, परिचय दो, उकर मन के लाइफ से जुड़े कुछ बात बताओ। बिल्कुल, मोर पिताजी के नाम स्वर्गीय श्री सैयद जफर अली रिहिस हे। जी, जी। वो मोर पिताजी एडीआईएस रिहिस हे, एजुकेशन डिपार्टमेंट में Assistant District Inspector of School। मैं बहुत छोटे रहेंव तब मोर पिताजी के देहांत, स्वर्गवास हो गे रिहिस हे। जी। मोर लालन पालन पूरा मोर माताजी, पूजनीय माताजी करे हे। मोर माँ के नाम शमशाद बेगम, श्रीमती शमशाद बेगम हवय। जी। मोर माँ के आशीर्वाद आज भी मोर साथ म हवय। मोर माँ, मैं अपन माँ के साथेच म रहिथंव। जी, जी। अउ मोर माँ जेन हवय वो हाउस वाइफ रिहिस हे, हाउस वाइफ पूरा घर में मतलब रहत रिहिस हे, कोनो काम धंधा, जी। बिजनेस या कोई नौकरी पानी नहीं करत रिहिस हे। जी, जी। अउ बहुत अच्छे से वो पाल पोस के मोला बड़े करिस हे। मोर ले बड़े चार भाई मन हवय। जी। अउ मोर दादा तहसीलदार रिहिस, नायब तहसीलदार रिहिस हे, मोर नाना जेलर रिहिस हे, त सब झन सरकारी नौकरी वाला मन रिहिन हे। त गवर्नमेंट सर्वेंट रिहिन हे सब झन। वहाँ से मैं ये कला जगत म एंट्री करे हूँ। मोर जन्म रायपुर बूढ़ापारा म होए रिहिस हे। जी, जी। तो सर, आपके शिक्षण वगैरह कहाँ तक हवे, कहाँ से करे हवो आप मन? मैं हा ग्रेजुएशन करे हूँ आर्ट्स में और प्राइवेट में एग्ज़ाम दे रहे हूँ यूनिवर्सिटी से। जी। काबर के स्कूल टाइम से मैं थिएटर में जुड़ गए रहे हूँ। जी, जी। तो स्कूल तो मैं रेगुलर करे हूँ, ओकर बाद में फिर कॉलेज में प्राइवेट करे हूँ, प्राइवेट एग्ज़ाम दे हूँ। अब वो टाइम मैं हा दिन रात रंगमंच में जुड़े रहे हूँ, तो ऐसे है। अच्छा, तो आपके कोई ऐसे मूवी होही जेमे आप ला एकदम ज़्यादा ग्रो मिलिस होही, जेकर से जनता मन आप ला जानिस होही? तोर मया के मारे मोर अइसन मूवी रहिस हे, जी। जेन 2003 में रिलीज होए रहिस हे। जी। अभी 2023 चलत हे। जी। त लगभग 20 साल हो गए। 20 साल हो गए। 20 साल पहली तोर मया के मारे से मोला सब झन चिन्हिस हे छत्तीसगढ़िया भाई मन जी, मोर। जी। और मोला एक नवा नाम घलो मिलिस करण खान। मोर रियल नेम ताहिर हवय। जी, जी। त तोर मया के मारे से एक पहचान बनिस हे। और साथे साथ उही समय में एल्बम सीडी के दौर चालू हो गए रहिस हे, तो ओमे मोर एक से एक गाना फिर मैं करे हूँ। ओमे सतरंगी रे एल्बम आए रहिस हमर, गवैया होते त गवातेंव तोला, जी, वो जी। एक गाना रहिस हे, बहुत ज़्यादा सुपरहिट होए रहिस हे। जी। और फिर ओकर बाद तो लाइन से गाना गाना चलिस हे, बहुत अकन गाना करे हूँ। जी। सीडी के जेन सघन दौर चलिस हे, तो सीडी के माध्यम से घर घर म पहुँचिस। हमन पहुँचे हन जी। और अपन कला ला दिखा सके जी, हन। तो आप मन के जो अभी नाम बताए हो ताहिर, तो वो नाम और ये नाम के परिवर्तन में कारण का हवे, जनता ल बताते हो आप? मैं वैसे दूसर बहुत सारे इंटरव्यू में ये बात ला बताए हूँ, लेकिन आप पूछत हो तो बतात हूँ कि तोर मया के मारे पिक्चर जब करत रहे हूँ, तो पिक्चर में मोर नाम रहिस हे करण, जी। कैरेक्टर के नाम रहिस हे। और मोला लोगन जानत नहीं रहिन हे। जी। त ये जानत रहिस कि कोई खान हे। जी, जी। तो फिर गांव वाला मन डहर ले इसने करण वो हीरो हवय ना, खान जेन हवय, करण खान, ऐसे टाइप के नाम निकलिस हे। जी। तेला निर्माता निर्देशक जेन रहिस हे फिल्म के, ओमन बोलिस हे कि भाई तोर नाम ये ज़्यादा अच्छा लगत हे, एला रख लेतेन। जी, जी। त मैं अपन बड़े भाई से पूछे रहे हूँ कि भाई नाम बदले के बात चलत हे, तो बड़े भैया मोला बोले रहिस हे कि आदमी के पहचान ओखर काम से होथे। जी, जी। और नाम अगर चल जाही तब कोई अच्छा बात है, बदलने बोलत हे तो बदल ले, जी। कोई दिक्कत नहीं है। अगर तोर काम में दम होही तो तोर रियल नाम भी कल लोगन जानही, ढूंढही। जैसे दिलीप कुमार साहब के असली नाम यूसुफ खान है, जी, जी। तेला पूरा देश जानथे, बल्कि पूरा दुनिया जानथे। त तब से फिर मैं नाम फिर मोर चेंज होइस हे और मैं फिर ऐसे सोचे हूँ कि अब काम में पूरा फोकस करना है, जी, जी। तो काम लगातार करत हूँ। जी। सर, आपके अभी प्रॉपर रहना कहाँ होथे? रायपुर में। रायपुर में। तो संगवारी हो, ये तो रहिस अपन करण खान सर जी, जेकर से मुलाकात करे के मोर बहुत दिन से इच्छा रहिस हावे और बहुत ही ज़्यादा मुश्किल से मोर मुलाकात हो पाइस हे सर जी से। और जब भी मैं सर जी से कांटेक्ट करे के कोशिश कर रहा हूँ तो सर जी हमेशा बाहर ही रहे शूट में। सर, एकर बाद आपकी शूटिंग कहाँ होने वाला है, कौन से मूवी के शूट, ऐसे कुछ? अभी तो यही ला मैं पूरा करहूँ। जी जी। है ना, अभी एला पूरा एकर सेती करना जरूरी है कि ये तीजा के लुगरा फिल्म के टाइटल हवय, भरपूर प्रयास रही कि तीजा तक ये फिल्म हमर दर्शक मन के आगू म रिलीज हो सके। जी, जी। एसके गजपाल चैनल के देखइया जम्मो दर्शक मन ला मैं निवेदन करत हूँ कि ये चैनल ला सब्सक्राइब करव और ये चैनल के जतका वीडियो हवय ओला ज़्यादा से ज़्यादा शेयर करव और बढ़िया बगरा दव एती ओती सब, वो का आइकन, बेल आइकन जेन दिखे ओला चपक के रखव और शेयर करो, लाइक करो, बढ़िया कमेंट्स करो, कैसे लगिस। बहुत बहुत धन्यवाद सर। तो संगवारी हो, कैसे लगिस वीडियो, आप मन ला कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ। और अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन ला जरूर से प्रेस करो ताकि कोनो भी वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले पहुंचे आप मन तक। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।